फ्रेंड्स, जॉब फॉर गुजराती में आपનું સ્વાગત છે। અમારી આ વિડીયો તમને પસંદ આવે તો એને સબસ્ક્રાઇબ જરૂર કરશો। આપને જોઈએ આજે શું વિગત મળી છે। તો આજે આરઆરબીમાંથી રેલવેમાંથી એક જોબ બહાર પડી છે। સાઉથ વેસ્ટર્નની રેલવે છે, એટલે કે દક્ષિણ પશ્ચિમની રેલવેમાં રિક્વાયરમેન્ટ આવી છે। રિક્વાયરમેન્ટ એન્જિનિયરને લગતી છે। તો જોઈએ શું રિક્વાયરમેન્ટ છે। टोटल 14,033 वेकेन्सीओ निकली है। तो આપણે જોઈએ કેટલી વેકેન્સી છે। 14,033 વેકેન્સી છે। એન્જિનિયરને લગતી વેકેન્સીઓ બહાર પડી છે। આપણે જોઈએ બીજું આગળ શું નવું છે। એજ લિમિટ 18 થી 33 વર્ષની છે, જ્યારે પગાર એ 35,400 રાખવામાં આવ્યો છે। આ બહુ જ સારો પગાર ગણ માનવામાં આવે, 35,400। આગળ જોઈએ एजुकेशन क्वॉलिफिकेशन एंजीनियरिंग करेली होवी जोईए। ओके, आ फॉर्म मारा ख्यालथी बधाए भरवुं जोईए। जेटला एंजीनियरो छे तेमनी माटे बहुत सारी तकनी छे, कारण के 14,033 जेटली वेकेन्सीओ बहार पड़ेली छे। आ फॉर्मे तमे आ वेबसाइटो दर्शावेली छे त्यां जईने भरी शको छो। आटली वेबसाइट में कोईपण वेबसाइट पर जईने भरी शको छो। ओबीसी माटे 200 रुपया फी है, ज्यारे जनरल केटेगरी माटे 500 रुपया फी है। आ जाहेरातनी लिंक में डिस्क्रिप्शन में आपेली है, तो तेने क्लिक करीने तमे वधु माहिती मेळवी शको छो। थैंक यू। अमारी आ विडियो पसंद आवी होय तो तमे लाइक अने सब्सक्राइब जरूर करशो। धन्यवाद।